mother is a bad jam. Nomor panahon atau Music by Aarti Chandan. बैठी के काहे फूलौले बाड़ू लोला देखी के हंसता गाँव और टोला। ओए सुनो का चाचलू चल हटने बैठी के काहे फूलौले बाड़ू लोला देखी के हंसता गाँव और टोला। बुझलू कौन गलती कइले बानी भारी के बात न कबो टालल जाला नारी के कमर पना मलिखा खेसरी के बात न कबो टालल जाला नारी के कमर पना मलिखा खेसरी के जादे ना बोलो खेसरी के पैसे के कारण रहेला अधूरा सगर खोआइस तोहर क दे हब पूरा। बहुत देखल बानी पैसे के कारण रहेला अधूरा सगर खोआइस तोहर क दे हब पूरा। सुना पियो तारा तू दिन भर ताड़ी के हो हम फिल्म देखब खेसारी के हो चल बाजारी में खरीद दे हम साड़ी के बात न कबो टालल जाला नारी के कमर पे नाम लिखा द खेसारी के बात न कबो टालल जाला नारी के कमर पे नाम लिखा द खेसारी के चंदन के बात माना रानी हो राहुल होके दी परेशानी हो। आज कोई कवानी बोली आरपी चंदन के बात माना रानी हो राहुल होके दी परेशानी हो। रोशन बतिया तू लो हमर मानी नु हो बसंती फिल्म के देखब कहानी नु हो तो लागे बार दे मुदिया जारी के बात न कबो टालल जाला नारी के कमर पना मलिखा द खेसारी के बात न कबो टालल जाला नारी के कमर पना मलिखा द खेसारी के।